ए भौजी एगो बात कही। बोली कौन बात बा? गबना पे आइलू तो एकदम पतराइल रहलू। हई 2-4 महीना में कवन टोनी खा लेलू हो कि दिन पर दिन मोटाइल जाता रू। अभी लइका बानी नू, ये सब बात रुआ समझ में ना आई। चली जाई दोबारा खेले। लइका तो बानी पर इतना बुर्बक नहीं खे कि तू उल्टा पढ़ेबू और हम पढ़ ले। सीधा हम बतावत तनी सुन। गबना पे आइलू तो रहलू पतराइल, आ यहाँ गइलू मोटाई हो। आ हमरो तनी बता दे भौजी, खैलू कवन दबाई हो। बीतल नहीं 2-4 महीना तू मोटाई गइलू, हो मोटाई गइलू। गाँव बना के बीतल नहीं 2-4 महीना तू मोटाई गइलू, हो मोटाई गइलू। आ बोल भौजी हो, आ सुन भौजी हो, कवन दवाई खइलू। बोल भौजी हो, कवन दवाई खइलू। गाँव बना के बीतल नहीं 2-4 महीना तू मोटाई गइलू, हो मोटाई गइलू। गाँव बना के बीतल नहीं 2-4 महीना तू मोटाई गइलू, हो मोटाई गइलू। आ बोल भौजी हो, आ बोल भौजी हो, कवन दवाई खइलू। सुन भौजी हो, कवन मिठाई खइलू। महीना या चरामी छुपवलू, छोटका देवरवा से काहे ना बतवलू। 1-2 महीना या चरामी छुपवलू, छोटका देवरवा से काहे ना बतवलू। जान गइली कुल बात तब काहे ऐसे लजाई गइलू, सारा माई गइलू। जान गइली कुल बात तब काहे ऐसे लजाई गइलू, सारा माई गइलू। आ बोल भौजी हो, आ बोल भौजी हो, कवन दवाई खइलू। आ सुन भौजी हो, कवन मिठाई खइलू। बारात भौजी मिल गइल फल हो, लाई देव पानी तू चल जिन कल हो। बारात भौजी मिल गइल फल हो, लाई देव पानी तू चल जिन कल हो। खाता नमकीन काहे खात रहलू, इतना समझाई दिहलू, बुझाई दिहलू। खाता नमकीन काहे खात रहलू, इतना समझाई दिहलू, बुझाई दिहलू। आ बोल भौजी हो, आ
आ सुन भौजी हो कवन दवाई खैलू आ बोल भौजी हो कवन दवाई खैलू के दिन भौजी लोटा नचबाइब हाय हाय क के छक्का दी खूब बधाई आय हाय छठी के दिन भौजी लोटा नचबाइब हाय हाय क के छक्का दी खूब बधाई पीन टू देवरवा से काहे तू सब कुछ छुपाई लिहलू हो छुपाई लिहलू पीन टू देवरवा से काहे तू सब कुछ छुपाई लिहलू हो छुपाई लिहलू आ बोल भौजी हो आ बोल भौजी हो कवन मलाई खैलू आ बोल भौजी हो कवन मिठाई खैलू गाँव बना के बीतल नहीं 2-4 महीना तू मोटाई गईलू हो मोटाई गईलू गाँव बना के बीतल नहीं 2-4 महीना तू मोटाई गईलू हो मोटाई गईलू आ बोल भौजी हो आ बोल भौजी हो कवन दवाई खैलू आ सुन भौजी हो कवन मिठाई खैलू